होगे भली, मैं बने करे हों दाई रतनावली, मैं बने करे हों दाई रतनावली। रत्नावली के भाई आए हे, तीजा लेके। गोस्वामी जी पूछथे, बहिनी लेके आए ना, साथ में चले, चले, चले। ससुरे ले ते मइके आए, रस्ता हे बड़ दुरिहा, तोर मया मा भैया पागल होगे तुलसी भैया। ससुरे ले ते मइके आए, रस्ता हे बड़ दुरिहा, तोर मया मा भैया पगला बनगे तुलसी भैया। अन्न पानी कहीं खावय नहीं, निंदा सबला छोड़े। हाय रत्ना, हाय रत्ना कहिके कभू हाँसे कभू रोए। तोला देखे बर तुलसी, तोला देखे बर तुलसी, मचे खलबली, मैं बने करे हों दाई रतनावली, मैं बने करे हों दाई रतनावली। जइसे रत्नावली अपन मइके पहुंचिस ना, गोस्वामी जी पीछू पीछू निकल गे रहिस लाय बर। हाँ, रात होगे, रात होइस त कुरिया म माता रत्नावली सोए हे। अचानक कुछ कहीं अमाथे त खुरखुराथे त नींद खुल जाथे। ओसने कमरा के अंदर में ना कुरिया में कुछ आहट आइस, ओकर नींद खुल गे। त देखिस अइसे करके करिया करिया, डर्रा गे। अउ कहिथे, "भैया, अइसे चिल्ले, पर कोन आ गे?" त गोस्वामी जी का कहिथे, "पगली, मैं राम बोला, राम बोला।" ओला राम बोला कहाथे, तब तुलसीदास नाम नइ रहिस, "राम बोला, राम बोला।" त रत्नावली कहिथे, "अई महाराज, तैं?" "हाँ, मैं।" "त कइसे आए हस? काबर आए हस? अउ कतका जोर आए हस? अउ काबर आए हस? अउ ये बादर गरजत हे, पानी बरसत हे, नदिया म पाटो पाट पूरा हे, डोंगा चला नहीं त नदिया नहाथे कइसे? अउ मैं ह फइरका लगा के तो कुरिया पार कइसे आ गे, तेला बता।" तब गोस्वामी जी कहिथे, "क्या बात करथस रत्ना? अरे पगली, नदिया के तीर म डोंगा रहिस हे, एक झन के बइठऊ, वो डोंगा म बइठ के नदिया पार हो गे, अउ तोला चिल्लाएंव ना, तैं नइ जागे। त वो देख, वो देख, वो देख, खिड़की में ना डोरी लमे हे।" त मैं का समझेंव कि रत्ना मोर नाम ले डोरी लमाए हे, इसी कहिके वो डोरी चढ़ के, पकड़ के कुरिया पार आ गे। रत्नावली कहिथे, "अरे राम राम, धिक्कार हे तोला महाराज, काबर? ये हाड़ मांस के तन पर अतका लगाव, अतका लगाव, धिक्कार हे तोला," कहिथे। "हाँ, तैं डोंगा ला, जेला डोंगा कहाथस, वो डोंगा नो हे, अउ जेला तैं डोरी कहाथस, ते डोरी नो हे, देख कइसे सलमल सलमल करत हे।" आए? लाश ल तैं ह डोंगा जाने, सांप ल माने डोरी, हाड़ मांस भर जीव ला दे दे, नाव टिपा दे मोरी। लाश ल तैं ह डोंगा जाने, सांप ल माने डोरी, हाड़ मांस भर जीव ला दे दे, नाव टिपा दे मोरी। जतका मया मोला करथस, ओतके राम लगाते, काम क्रोध मा बुड़ के स्वामी अतका दुख नइ पाते। माटी के तन माटी हो जही, माटी के तन माटी हो जही, आज नहीं त काली, तैं बने करे हों दाई रत्नावली, तैं बने करे हों दाई रत्नावली। रत्नावली माता कहिथे गोस्वामी जी ला, महाराज, जतका मया तैं मोला करथस ना, ओतके कहूँ तैं अपन राम ला भजते, राम ला भजते। आज लाश के ऊपर बइठ के नइ आते तैं, अपन जीव नइ देते। सोच, तैं बाँच गेस, कहीं नइ बिगाड़े रे भगवान के, त नइ त आज मैं दुनिया ल मुंह नइ देखा सकतेंव। गोस्वामी जी कहिथे, काबर? दुनिया वाले का कहितिस? का कहितिस? ये कहीं मोहनी थोकनी खवा दिस होही, तेकर सेती बेचारा पाछू पाछू गे, अउ बाढ़े पूरा म कूद गे, झपा के मर गे कहितिस। तैं तो मरते, अउ मैं सही जीते जी मर जतेंव महाराज। राम ल गारी के, राम ल भजे के, ब्राह्मण घर जनम धरे हस। अतका बात ल सुनिस ना, गोस्वामी जी के माथा नव गे। 5000 के भैंसा ला मंडल ह भैंसा ले बर गे। 5000 के भैंसा ला कहूँ 7000 में लेके लाही अउ मंडली ला कहूँ बताही, देख, मैं भैंसा लेके लाय हँव। कतका में? 7000 में। अउ ओतके बेर कहूँ पड़ोसी आ गे। फलाना, फलाना में कहाँ भैंसा? हाँ। वो 5000 में खुद लेके लेगे रिहिस भैया, अउ 7000 में ठग दिस। तो मंडली में का कि चतुरा हे ना, चतुरा, चतुरा हा लेके लाय हे कहिथे। ये नइ कहय ठगा गे हे कहिथे, चतुरा हा लेके लाय हे, चतुरा। अइसने कहिथो ना, हमर घर चतुरा गे रिहिस लाय बर, ठाड़ दरिया ला ले हे। जइसे फूल धरबे तहन बइठ जथे, चतुरा ले अइसने रहिथे। वही बात ला रत्नावली कहिस। एक चीज बता भाई, छोटे से बात बोलना चाहत हँव मैं। कुकुर पिला के आँखी ह 7 दिन म खुलथे। कुकुर पिला के आँखी 7 दिन म खुलथे। अउ बिलई पिला के आँखी ह 21 दिन म खुलथे। अब मनखे पिला के आँखी कब खुलथे? हैं? ये बता दे, सुने ना, कुकुर पिला के आँखी 7 दिन म, अउ बिलई पिला के आँखी 21 दिन म, मनखे पिला के आँखी कब? जब तक के परिवार के लात अउ संत के बात नइ परे, तब तक के मनखे पिला के आँखी नइ खुले। तभे कहिथे कि जना छेरानी मारत हे, आँखी नइ उघरे हे। का ये सीताफल हे? आदमी सीताफल के तक आँखी उघरे के इंतजार करथे, लेकिन आदमी अइसे हे जेन अपन आँखी उघरे के इंतजार नइ करे। जब तक के ठोकर नइ खाय, तब तक के मनखे पिला के आँखी, कई झन के पेटे भीतर ले उघर के आ रहिथे। हाँ, काकर उघरे रहिसे? अभी महाभारत सीधा लेके नहीं, अभिमन्यु चक्रव्यूह तोड़े के गुण ल पेटे भीतर सीख गे रहिसे। कई झन के 5 साल में उघर जथे, ध्रुव प्रहलाद। कई झन के जाय बेरा उघरथे, अउ कई झन के जिंदगी भर नइ उघरे। जियत होत तक नइ उघरे, मरे के बाद तो उघरबे नइ करे। वही बात तो रत्नावली कहिस कि महाराज, राम ल गारी के, राम ल। अतका सुनिस ना, गोस्वामी जी के माथा नव गे अउ कहिस, रत्ना, अरे पगली, जेन दिन मोर घर म डोला ल उतर के चौखट म कदम रखे ना रत्ना, वही दिन मोला राम नाम के बारे में बता देते। मैं आज खुद के नजर से नइ गिरतेंव। आदमी समाज के नजर से गिर के जी जाए, छोड़ दी, सोनपुरी छोड़ के दूसर गांव जाके रही जाए। परिवार के नजर से गिर के जी सकत हे, गांव बस्ती के नजर से गिर के जी सकत हे, लेकिन जब खुद के नजर से गिरही, तेन दिन या तो परमात्मा के शरण में जाही, या तो फिर डोरी खोजही, या तो फिर चना गोली खोजही। मैं गारंटी के साथ कहत हंव प्यारे, आदमी नहीं जी सके यार। अउ गोस्वामी जी महाराज न डोरी डहर गइस, न चना गोली धरे बर गइस, सीधा निकल गे कहाँ? राम के चरण में। लिखा गे रामचरित मानस, अउ कहिस रत्ना, अतका सुन के तुलसी बाबा भाग ल जी सहिराए, धन हे रत्ना आज तैं मोला ज्ञान के बात बताए। अतका सुन के तुलसी बाबा भाग ल जी सहिराए, धन हे रत्ना आज तैं मोला ज्ञान के बात बताए। के रचना करहूँ।